तो स्वागत बा ए वीडियो में। और आज हमन के क्लास 10th के भोजपुरी के प्रश्न देखल जाई जौन की बहुत इंपॉर्टेंट बा हमन के एग्जाम के दृष्टि से। चले जा ए वीडियो के शुरुआत कर जाओ और हमन के पहला नंबर क्वेश्चन बा कि सुन सुन ले कहल मोर ई कविता के कवि ह। ऑप्शन ए बा संत शिव नारायण, ऑप्शन बी बा लक्ष्मी सखी, ऑप्शन सी बा धारिणी दास और ऑप्शन डी बा सत्येंद्र सुमन। ई संत शिव नारायण द्वारा लिखल गइल बा जौन की हमन के पहली के पाठ ह। जवना के ई हमन के पद कह सकेनी जा जौन की कविता हटे। दूगो एकरा में हमन के कविता देखल जाई। पहिलका बा हमन के विषय वासना छूटत न मन से, त ई क्वेश्चन भी पूछ सकेला कि विषय वासना छूटत न मन से केवन कविता है, केकर कविता है। और दूसरा पूछ सकेला सुन सुन रे मन कहल मोर, त ई जवन दूगो बा हमन के पहिलका पाठ के पद ह जौन की संत शिव नारायण द्वारा लिखल गइल बा। दूसरा पद में जौन कि हमन के ई पद बा सुन सुन रे कहल मन मोर, एकरा में मन के चेतावनी देले बनी। का कइले बनी संत शिव नारायण मन के चेतावनी देले बड़ी आ कहले बनी कि मोह माया के छोड़ के बिना कोनो देरी कइले अपना अंतर्मुखी साधना में यानी ध्यान देवे के चाहिए। अंदर के जौन साधना बा ओकरा पर ध्यान देवे के चाहिए, बाहरी दुनिया के चक्कर में ना पड़े के चाहिए। एकरे पर ध्यान देवे के कहले बनी। तो हमन के क्वेश्चन नंबर 1 के ऑप्शन ए सही हो जाई, संत शिव नारायण। हमन के दूसरा नंबर क्वेश्चन बा संत शिव नारायण अपना पद में शांत समय कह के आदमी के जिंदगी के कवना अंश के ओर इशारा करत बने। यानी कहे के मतलब बा कि ये शांत समय कह के कौन जिंदगी के जौन समय बा कौन समय के इशारा कइले बड़न। ऑप्शन ए बा बालापन, ऑप्शन बी बा जवानी, ऑप्शन सी बा बुढ़ापा और ऑप्शन डी बा कौनो ना। शिव नारायण जी कहले बानी कि अगर बुढ़ारी आ जाई तो शरीर साथ ना दी और तू भक्ति पर मार्ग पर ना चल पैब। ठीक बनू, ए से तू अबेर मत कर, तोहरा यही समय भक्ति पर ध्यान देवे के चाही और ना तो मोह माया से पार ना हो पैब। तो ई समय जौन कहल गइल बा शांत समय, ई केवना पर कहल गइल बा हमन के बुढ़ापा पर। शांत समय मतलब का होखेला, बुढ़ापे होखेला। सांझ मतलब जब सूरज भगवान डूबेलन मतलब अब ओ घड़ी ओकरा बाद के कुछ समय रहेला सूरज भगवान के डूबे के। तो ओहू से हमनी के समझ सकेला कि जब जिंदगी के कुछ समय कब रहेला, जब हमनी के बुढ़ापा आवेला। तो जब बुढ़ापा आवेला तो वही घड़ी हमनी के जिंदगी के छोटा मोटा समय रहेला। यही वजह से हमनी के समझ सकेला कि सांझ समय भी बुढ़ापा के ओर इशारा कइल गइल बा। तो ऑप्शन नंबर सी हो जाई क्वेश्चन नंबर 2 के। क्वेश्चन नंबर 3 बा कि संत शिव नारायण जी कौना विधा के रचनाकार रही। ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी नाटक, ऑप्शन डी सब। तो संत शिव नारायण जी जौन बानी उ पद लिखत रही माने एक तरफ से कहल जा सके हमनी के कि कविता लिखत रही। ई ना नाटक लिखत रही और ना ही कहानी लिखत रही। हमनी के इनकर पद में देखल ही बानी जा कि आंतरिक साधना पर जोर दिहल गइल बा, जैसे कि हमनी के विषय वासना छूटत न मन से बाटे और सुन सुन रे कहल मोर बाटे। ए पदन के हमनी के प्रश्न के अनुसार कविता भी कह सकेनी जा। हमनी के इनकर रचना के बात कइल जाओ तो हमनी के क्वेश्चन नंबर 3 के ऑप्शन नंबर ए सही हो जाए कि ई कविता के रचनाकार बानी। हमनी के क्वेश्चन नंबर 4 बा कि मॉरिशस के पहिलका राष्ट्रपति के रहले। ऑप्शन में बा हमनी के ए रऊफ बुंदुन, ऑप्शन बी बा वीरासामी रिगांदु, ऑप्शन सी बा मोनिक ओहनसन और ऑप्शन डी बा कौनो ना। रऊफ बुंदुन और मोनिक ओहनसन जौन रहन लोग ई उपराष्ट्रपति रहन लोग। ई का रहन लोग उपराष्ट्रपति। और वीरासामी रिगांदु जौन रहन ई रहन ओइजा के पहिलका राष्ट्रपति। तो हमनी के क्वेश्चन नंबर 4 के ऑप्शन बी सही हो जाई वीरासामी रिगांदु। सगरे जहान भोजपुरिया के विधा ह। ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी निबंध और ऑप्शन डी एकांकी। ई एगो एकांकी ह जवना में भोजपुरी के विस्तार के बारे में बात कइल गइल बा। एकरा में राजू, राहुल, अरविंद ऐसन लइका बड़ा सन जौन की गइल बड़ा सन कहवा पटना घूमे गइल बड़ा सन। ठीक बा। और ई महाटर साहेब से यानी गुरुजी से सवाल कइले बड़ा सन जौन की ए लोग के पटना घुमावे ले गइल बने विद्यालय के तरफ से। बच्चन के जितना भी सवाल बा उ पूछत आवसन और ई बतावतन। देखो एकांकी का होला, एकांकी में कोनो काम एक ही जगह पर होला। ठीक बा। जैसे कि नाटक के ई एगो प्रकार ह। लेकिन अगर नाटक के बात कइल जाओ तो जैसे नाटक में का होला पर्दा गिरेला, अलग अलग जगह के सीन रहेला, बहुत सारा ओइजा जगह रहेलन, बहुत सारा पात्र रहेलन ओइजा। पात्र कहे के मतलब बहुत सारा नाटक करे खातिर आदमी रहेलन।
मतलब रोल निभावे खातिर अलग-अलग आदमी रहेलन। लेकिन एकांकी का होला, एकांकी में ज़्यादा पात्र यानी लोग के ज़रूरत ना पड़ेला। जिससे एही में हमनी के देखल राजू, राहुल, मुन्ना, अरविंद और मास्टर साहब, इतने में ई कहानी खत्म हो गइल बा। तो ई और एके जगह ज़्यादा जगह के नाय में सीन रहेला, बहुत कम जगह के सीन रहेला या फिर एक जगह के सीन रहेला, तो एकरे के एकांकी कहल जाला। ई भी हमनी के कह सकेनी जा कि नाटक के एगो प्रकार के भी हमनी के एकांकी कह सकेनी जा। तो हमनी के ई देखल जाओ कि सगरे जहान भोजपुरिया जौन ह ई का ह, तो ई एगो हमनी के एकांकी ह। तो क्वेश्चन नंबर 5 के ऑप्शन डी सही हो जाई, एकांकी। क्वेश्चन नंबर 6 बा, मॉरिशस में सबसे बेसी कौना चीज की खेती कइल जाला? ऑप्शन ए ऊख चाहे गन्ना, ऑप्शन बी धान, ऑप्शन सी गेहूं और ऑप्शन डी एह में से कौनो के ना। तो देखो मॉरिशस में जवन अंग्रेज ले गइल रहसन भोजपुरिया लोग के, तो ऊ का करावे खातिर ले गइल रहसन, ऊखे के खेत करावे खातिर ले गइल रहसन। काहे से कि ओइजा ऊख के खेती बहुत अच्छा होत रहे और ए वजह से हमनी के कह सकेनी जा कि मॉरिशस में जवन ऊख के खेती होला ऊ बेसी होला। काहे से कि ओइजा के भूमि ओकरा खातिर बहुत बेटर रहे। मॉरिशस एगो देश ह जहाँ भोजपुरिया लोग के अंग्रेज ले गइल रहसन गिलमिटिया मजदूर बना के। तो एही मॉरिशस में सबसे बेसी कौना चीज के खेती होखेला? ऊख के खेती करावे खातिर ले गइल रहसन। ठीक बा, तो हमनी क्वेश्चन नंबर 6 के आंसर हो जाई ऑप्शन ए ऊख के। हमनी क्वेश्चन नंबर 7 बा, बायन कौना विधा के रचना ह? ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी नाटक और ऑप्शन डी जीवनी। बायन माने का होला? बायन माने होला बियाह चाहे परोजन में सामने वाला से जौन आइल रहेला, मिठाई जौन आइल रहेला ओकरा के बायन कहनी जा। कोनो बाहर से आइल संदेश के दूसरा केहू में बाँटल ओकरे के कहल जाला बायन। ठीक बा, कोनो दूसर आइल मैसेज सब केहू के हम बतैनी, सब केहू के सुनैनी माने मैसेज के ऊ, तो हो गइल बायन। ठीक बा, तो ई अगर हमनी के पाठ में बात कइल जाओ तो बायन ई एगो कहानी ह जौन की विशुद्धानंद जी द्वारा लिखल गइल बा। ठीक बा, और एकरा में एड से लोग पर प्रकाश डालल गइल बा। तो बायन जौन हो गइल ई एगो कहानी हो गइल, तो 7वां के ऑप्शन बी सही हो जाई। क्वेश्चन नंबर 8 बा, औरत लोग कब डोमकच खेलेला? ऑप्शन ए बारात जाए के दिन, ऑप्शन बी बारात लौटे के दिन, ऑप्शन सी तिलक के दिन और ऑप्शन डी कौनो में ना। देखो जब बारात जाला केहू के बियाह होखेला नु, तो बारात जाला, जब लइकन के बारात जाला तो घर में मेहरारू जागल रहेली सन। ठीक बा, और ऊ ड्रामा करेली सन का डोमकच खेलेली सन। तो बारात जाए के दिन ई खेलेली सन और ई एगो लोक नाट्य ह, माने एक प्रकार के प्रसिद्ध नाटक ह। एकरा में का करेली सन, मेहरारू लोग नाटक करेला। एकरा में उहे माने लइको के रोल करी सन, मर्दों के रोल करी सन, मेहरारुओ के रोल करी सन, माने सब भूमिका के ई निभावेली सन। ठीक बा, एकरे से मिलत जुलत एगो और नाटक बा जौना के हमनी के जट जटिन कहनी जा। ठीक बा, तो ई भी क्वेश्चन आ सकेला कि एकरा से जौन डोमकच बा एकरा से मिलत जुलत कौन नाटक होखेला, तो जट जटिन हमनी कह सकेनी जा। फिलहाल हमनी क्वेश्चन देखल जाओ तो औरत लोग डोमकच कब खेलेला? जब बारात चल जाला। तो हमनी के 8वां नंबर क्वेश्चन के आंसर होखी ऑप्शन ए। हमनी क्वेश्चन नंबर 9 बा, साधो भाई कौन विधा के रचना ह? ऑप्शन ए कविता, ऑप्शन बी कहानी, ऑप्शन सी नाटक और ऑप्शन डी निबंध। साधो भाई जौन हटे उ संत पलटू दास द्वारा लिखल पद ह यानी कविता ह। एकरा में पलटू दास आत्मा परमात्मा के बीच जौन भेद बा ओकरा के दूर करते हुए एकरा के लिखले बान। माने ई कहले बान कि उ जौना देश के वासी हवन, माने जौना देश के रहनिहार हवन, जवा परमात्मा और आत्मा में कौनो भेदभाव ना रहेला। और हम एगो बात बता दी कि पिछला वीडियो में हम ई बात बतैले रही कि इनकरे के कुछ ढोंगी साधु लोग जियते मरई में जरा देले रहसन जब ई सुतल रहन। ठीक बा नु, तो इनकर जौन रचना बा हमनी के साधो भाई, ई एगो पद ह जौना के अगर पद के ऑप्शन ना देबे तो हमनी के कविता के सही कर सकेनी जा। तो हमनी के क्वेश्चन नंबर 9 के ऑप्शन ए सही हो जाई, ई हटे एगो कविता। क्वेश्चन नंबर 10 बा कि संत पलटू दास कैसन कवि रही? ऑप्शन ए संत कवि, ऑप्शन बी वीर रस कवि, ऑप्शन सी प्रकृति कवि और ऑप्शन डी तीनों। देखो संत जेकरा में लागल बा ओकरा के हमनी के समझ जाइम जा कि ई का हवन, संत कवि हवन। तो पलटू दास भी संत कवि रहन जे अपना रचना में भक्ति भाव प्रेम ई सब के उजागर करेला। तो संत पलटू दास के भी जब हमनी के पद पढ़म जा तो देखम जा कि ओकरा में भक्ति आध्यात्म के बात कइले बाड़े, तो ई का हो गइले, संत कवि हो गइले। तो हमनी के क्वेश्चन नंबर 10वां के ऑप्शन ए सही हो जाई, ई एगो संत कवि रहले। क्वेश्चन नंबर 11 बा कि दुबर अपना लड़का के का नाम रखले रहे? ऑप्शन ए बा राम, ऑप्शन बी बा कृष्ण,
ऑप्शन सी बा भीम और ऑप्शन डी बा राकेश। दो बार सोचत रहे तो अगर हम ऐसा नाम रखम जौना से लड़का के बुझाए के कमजोर बा, ओकर नाम ओकर शरीर कमजोर बा तो कहल जाला ऐसा कि नाम के असर पड़ेला। तो अगर हम कमजोर ऐसा नाम रखम तो लड़का के देह पर कमजोर असर हुई, माने असर जौन पड़ी ओकरा बुझाई कि कमजोरी फील हुई। सोचलस कि हम अपन लड़का के ऐसा नाम रखी जौना से शायद नाम के जब ऐसा बात सही बा कि असर पड़ेला तो ई और मोट सोट लागे, ठीक बा। तो ए वजह से ओकरा का नाम रखलन भीम। देखो राम जौन रहन उ नॉर्मल व्यक्ति रहन, रामायण में देखल ही बन जा। कृष्ण भी ठीक रहन, ठीक बा। भीम जौन रहन महाभारत में जब हमनी के देखम जा तो उ एगो बहुत महान और बहुत बलशाली योद्धा रहन। दुबर अपना लड़का के नाम ए वजह से भीम रखले रहन ताकि ए नाम के असर पड़त रहे और अपन लड़का के खूब खियावत पियावत रहन। अपन लड़का के स्वस्थ रखे खातिर एकदम तगड़ा शरीर रखे खातिर एकदम खूब पियावत खियावत रहन। हमनी क्वेश्चन नंबर 11 के ऑप्शन नंबर सी सही हो जाई, भीम नाम रखले रहन। 12 नंबर क्वेश्चन बा कि विशुद्धानंद का लिखले बानी। ऑप्शन ए बा कविता, ऑप्शन बी बा जीवनी, ऑप्शन सी बा कहानी और ऑप्शन डी बा एकांकी। हमनी के किताब में का लिखले बानी ए बात पर ध्यान देवे के बा। तो विशुद्धानंद जी जवन लिखले बानी उ बायन कहानी लिखले बानी, ठीक बा। एकरा में जीतन आ सुगिया नाम के दूगो नायक आ नायिका बाड़ी लोग। विशुद्धानंद के जन्म 1949 में भइल है भागलपुर में, ठीक बा। ओइजा के एगो जगह बा घोघा बाजार, ओइजे भइल है। यहाँ के कहानी में अपन ई बतावे के कोशिश कइले बानी कि आदमी अपना लापरवाही के चलते एड्स जैसन खतरनाक जौन बीमारी बाटे ओकरा के ना जानेला और ओकर शिकार हो जाला। कविता के माध्यम से इनकर ई उद्देश्य बा कि सबके एकर जानकारी होखे, एह बीमारी के जानकारी होखे और एकरा प्रति सावधान रहे। विशुद्धानंद जी का लिखले बानी, कहानी लिखले बानी जौना के का नाम बाटे बायन। तो हमनी के 12 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर सी सही हो जाई, कहानी लिखले बानी। क्वेश्चन नंबर 13 बाकी फतेह शाही कविता में कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहले बानी। तो ऑप्शन हमनी के बा वीर कुंवर सिंह के, ऑप्शन बी बा महाराणा प्रताप के, ओकरा बाद बा फतेह बहादुर शाही के और ऑप्शन डी बा हमनी के मंगल पांडे। तो देखो हमनी के नाम से भी पकड़ लिहल जाई कि फतेह शाही नाम बा तो केकरा के कहले हुई है भाई, फतेह बहादुर शाही के कहले हुई है। और एक कविता के लिखले बानी झड़प जी यानी कि कुलदीप नारायण झड़प जी। प्रथम क्रांतिकारी उ वीर फतेह शाही नीलिप रणधीर। करो में फतेह शाही के नाम आइल बा प्रथम क्रांतिकारी उ वीर, माने प्रथम क्रांतिकारी उ वीर रहले उनकी धीरज रखत रहन युद्ध में, उ रहले फतेह शाही। तो करो सामने पकड़ लिया कि कवि फतेह बहादुर शाही के बात कर रहल बाड़े। तो हमनी क्वेश्चन नंबर 13 के ऑप्शन नंबर सी सही हो जाई, फतेह बहादुर शाही के कहले बाड़े, ठीक बा। हमनी क्वेश्चन नंबर 14 बा फतेह शाही कहवा के राजा रहले। ऑप्शन ए हुस्सेपुर, ऑप्शन बी बंक जोगनी, ऑप्शन सी काशी और ऑप्शन डी तमकुंडी। ये क्वेश्चन के आंसर हम बार बार दे चुकल बानी, पिछला वीडियो में भी देले बानी। तो एकर तहारा आंसर हमारा के कमेंट में देवे के बा। क्वेश्चन नंबर 14 लिखे और ओकर ऑप्शन हमारा भी लिखे के बा। 15 नंबर पर हमनी के क्वेश्चन पे आवल जाओ। 15 नंबर क्वेश्चन बा हुस्सेपुर गढ़ के अंग्रेज लोग केकरा से छीन लेहलस। ऑप्शन ए फतेह बहादुर शाही से, ऑप्शन बी मीर जमाल से, ऑप्शन सी गोविंद राम से और ऑप्शन डी ए में से केहू से ना। तो देखो क्वेश्चन नंबर 14 के तो आंसर मतलब यही में छुपल बा, लेकिन तारा के करे के आंसर देवे के बा। फिलहाल हमनी के अगर बात कइल जाओ कि ई जौन गढ़ रहे ई करा के छीनले रहसन अंग्रेजन तरह के करा से, एकरा के छीनले रहसन फतेह शाही से, जौन की बंकजोगनी वन के चुनले रहन लड़ाई खातिर। और ई बंकजोगनी वन में छापामार युद्ध के विधि से अंग्रेजन के नाक में दम कइले रहत रहन। हमरे किताब में भी लिखल बा कि हुस्सेपुर गढ़ छोड़ी के निर्जन वन में वास, छापा मारस युक्ति से देशु फिरंगिन तरास। तो हमने के 15 नंबर के क्वेश्चन के आंसर हो जाई ऑप्शन ए, ठीक बा। क्वेश्चन नंबर 16 बा डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के मृत्यु कौना साल भइल रहे। हमने के ऑप्शन ए बा 1956, ऑप्शन बी बा 1990, ऑप्शन सी बा 2015 और ऑप्शन डी बा 2019। अगर हमने के बात कइल जाओ डॉक्टर भीमराव के जन्म के तो 1891 में भइल है, ठीक बा। और इनकर मृत्यु के बात कइल जाओ तो 14 नवंबर के, और इनकर जन्म भइल है 14 अप्रैल 1891 में और मृत्यु भइल है 14 नवंबर के 1956 में। अप्रैल में इनकर जन्म भइल है और नवंबर में इनकर मृत्यु भइल है, और दोनों 14 तारीख के 14 नवंबर के इनकर मृत्यु हो गई है
और 14 अप्रैल के इनकर जन्म भइल रहे। 1891 में भइल रहे जन्म और 1956 में मृत्यु। और यहाँ के मरला के बाद 1990 में भारत सरकार यहाँ के का दिले रहे, भारत रत्न के पुरस्कार दिले रहे। ये भी क्वेश्चन आ सकला ऑब्जेक्टिव में कि भारत रत्न के पुरस्कार के भीमराव के कब मिल रहे। ऑप्शन में 1990 भी दे सकेला। वीडियो हमारा लंबा काहे हो जाता, कैसे कि हम चाहते नहीं कि अगर जवाब दी तो कुछ ऐसा भी उनमें बात बोली जौन कि अगर कहीं आगे पाछे से भी क्वेश्चन पूछे तब तू लोग बता दो लोग एग्जाम में। देखिए जब एग्जाम हुई नु तब बहुत सारा क्वेश्चन ए ऑब्जेक्टिव हवा के वीडियो से तू बहुत सारा क्वेश्चन तू सब्जेक्टिव में के मार के अइबो और बहुत सारा अच्छा क्वेश्चन तारा मिल जाई। ठीक बा, तो यही से हम ही बतावत चलतनी, मैं अच्छा से व्याख्या कइल चाहतनी। ठीक बा, तो अभी हमनी के देखल जाओ इनकर मृत्यु के कब भइल रहे, तो इनकर मृत्यु भइल रहे 1956 में। कब? 14 नवंबर के। ठीक बा, तो हमनी के क्वेश्चन नंबर 16 के ऑप्शन नंबर कौन सा हो गई? ऑप्शन ए 1956 में। ऑप्शन ए 1956। हमनी क्वेश्चन नंबर 17 बा, भीमराव अंबेडकर के पिताजी के नाम का रहे? ऑप्शन ए बा विश्वनाथ राव, ऑप्शन बी बा रामजीव राव मालोपी, और ऑप्शन सी बा रमेश राव, और ऑप्शन डी बा कौनो ना। तो भीमराव जी के पिताजी के नाम जो रहे रामजीव राव मालोपी रहे, और इनकर माई के जो नाम रहे भीमाबाई। भीमाबाई नामों से याद रही, भीमराव और भीमाबाई। तो माई के नाम का हो जाए भीमाबाई माई। ठीक बा, भीमराव के। ठीक बा, और बाबूजी के का नाम रहे? रामजीव राव मालोपी। ये लोग मूल रूप से महाराष्ट्र के रत्नागिरी जिला में रहते हैं लोग। तो हमने के क्वेश्चन नंबर 17 के ऑप्शन नंबर बी सही हो जाई, रामजी राव मालोपी। हमने क्वेश्चन नंबर 18 बा, भारतीय संविधान के जनक केकरा के कहल जाला? देखो संविधान का होला? नियम होला, कोनो चीज के चलावे खातिर नियम होखेला। तो भारत के जौन चलावे खातिर नियम बनावल गइल, कानून बनावल गइल, तो ओकरा के का कहल जाला? भारतीय संविधान हो गइल। ठीक बा, जनक केकरा के कहल जाला? जनक कहल जाला जन्म देवे वाला के। ठीक बा, इसे कहल जाला जीव विज्ञान के जनक अरस्तु के कहल जाला। तो जनक माने का हो गइल? जन्म माने पिता, जौन माने पिता कहे के मतलब भइल ई। ओकरा में सबसे पहला भूमिका जेकर सबसे बहुत बड़हन भूमिका होला ओकरा के हमनी के जनक कहनी जाए। तो भारतीय संविधान के जनक केकरा के कहल गइल बा? तो ऑप्शन में हमनी के देखल जाओ, ऑप्शन ए बा भीमराव अंबेडकर के, ऑप्शन बी बा गांधी जी के, ऑप्शन सी बा सरदार वल्लभ भाई पटेल के, और ऑप्शन डी बा सबके। देखो भागीदारी तो थोड़ा बहुत सबका के बा, लेकिन अगर जनक के बात हो जाता तो ये जनक के रहे भीमराव अंबेडकर। ये जे रहन संविधान लिखे में बहुत बड़हन भूमिका निभैले रहन। तो ऑप्शन ए सही हो जाई। काहे से कि देखो भारत के संविधान बनावे में भीमराव जी के बहुत बड़हन हाथ रहे। ठीक बा, देश के आज़ादी के बाद संविधान बनावे के समय जब भइल तब एगो समिति बनल और समिति के अध्यक्षता इहे कैले रहन। यही से यहाँ के भारतीय संविधान के का कहल जाला? जनक कहल जाला। काहे से कि इनकरे निर्देशन में संविधान बनल रहे। हमरे क्वेश्चन नंबर 19 बा, भीमराव अंबेडकर के माता जी के का नाम रहे? ऑप्शन ए बा श्रीमती भीमाबाई, ऑप्शन बी बा श्रीमती शांति सिंह, ऑप्शन सी बा पूनम देवी, और ऑप्शन डी बा ए में से कौनो ना। देखो हम बतेबे कहीं कि नामे बा भीम, और उनकर मम्मियों के नाम में भीम रहे और इनको नाम में भीम बा। तो एहू से हमने के पकड़ लिहल जाई। तो इनकर माता जी के का नाम रहे? श्रीमती भीमाबाई। तो 19 नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो जाई, श्रीमती भीमाबाई। हमने के 20 नंबर क्वेश्चन बा कि कजरी कब गावल जाला? ऑप्शन ए बरसात में, ऑप्शन बी गर्मी में, ऑप्शन सी जाड़ा में, और ऑप्शन डी कौनो में ना। जिसे बारिश के दिन में का होला? आकाश में करिया करिया बदरी रहेला और उजर भी रहेला। ठीक बा, तो कतहूँ रहेला करिया कतहूँ रहेला उजर, तो बुझाला नो कि आँख में काजर लागल बा। का बुझाला? आँख में काजर लागल बा। तो एहू से हमनी के समझ लीजिए कि बारिश में का होला? कजरी गावल जाला। अगर एकर कहानी के बात कइल जाओ तो कजरी एगो राजकुमारी रही, विरह में गीत गइले रही, ओ गीत के नाम रखाई रहे कजरी। तो हमनी के क्वेश्चन नंबर 20 के ऑप्शन ए सही हो जाई, बरसात में। हमनी के क्वेश्चन नंबर 21 बा, मतन के कहानी में जमींदार के रहे? ऑप्शन ए मतन, ऑप्शन बी चाको, ऑप्शन सी शिव शंकर, और ऑप्शन डी त्रेसा। देखो मतन की कहानी में तो मतन खुद एगो मजदूर रहे, तो ये तो जमींदार ना रहे। और बात कल जाओ मतन के कहानी के, तो एकर लेखक पवन तक्षी शिव शंकर पीले। ए कहानी में चाको नाम के जमींदार बा, उहे जमींदार जौन की मतन के मरवा देले रहल। ई खलनायक बा ए कहानी के, तो खलनायक के नाम रहे चाको। ठीक बा, नामो बा खलनायक के लेखा चाको। 22 नंबर क्वेश्चन बा, मतन कौन काम करत रहन? ऑप्शन ए मजदूरी, ऑप्शन बी सरकारी नौकरी, ऑप्शन सी व्यापार, ऑप्शन डी कृषि।
देखो मतन अगर सरकारी नौकरी कर रहल होते तो जमींदार से तो कर्जा लेवे के जरूरत ना पड़ित, व्यापार भी रही तो ओकरा से जरूरत ना पड़ित, कृषि भी रही तो जरूरत पड़ित, लेकिन अपना ऊपर डिपेंड रहते कुछ, ठीक बा। लेकिन यहाँ मतन जौन रहे इ मजदूरी करत रहे, ठीक बा, जौन की जमींदार के पास काम करत रहे ताकि ओकर घर चल सके और जमींदार के कृपा से ही मतन के घर चलत रहे, ठीक बा। लेकिन जमींदार बहुत धूर्त किस्म के आदमी रहे, उ देखावत रहे सबके कि देखावत रहे कि हम बहुत कृपा करत सब पे हमार छाँव बा, लेकिन धूर्त किस्म के आदमी रहे। उ शोषण क के काम ज्यादा करवावे और इ पैसा कम देते रहे, ओकर मजदूरी कम देते रहे। मतन मजदूरी करत रहे उहे चाको की यहाँ यानी जमींदार की यहाँ, ठीक बा। तो हमनी के 22 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर ए सही हो जाई कि मतन मजदूरी के काम करत रहे। हमनी के क्वेश्चन नंबर 23 बा कि उहो बरखा आई कौन विधा के रचना ह। ऑप्शन ए कहानी, ऑप्शन बी कविता, ऑप्शन सी नाटक और ऑप्शन डी निबंध। उहो बरखा आई जौन कविता ह इ सत्यनारायण लाल द्वारा लिखल गइल बा, ठीक बा। जौना में बतावल बा कि बरखा से धरती के भाग जागेला, तो केहू के पियास बुझेला, केहू के सुख बा, ठीक बा। लेकिन ओकरे से केहू के दिक्कत भी होला, जैसे कमाए खाए वाला लोग के बात कइल जाओ, मजदूर लोग के बात कइल जाओ, जे टूटही पलानी में रहता ओकर बात कइल जाओ, तो ये लोग के दिक्कत भी होला। तो कवि इ नइखे चाहत कि माने ऐसन बरखा होखे जेकरा से केहू के खुशी मिले तो केहू के दुख मिले। उ चाहता कि ऐसन बरखा होखे जौना में सब केहू हंसी खुशी रहे। इ एगो कविता बाटे जौन की लिखल गइल बाटे सत्यनारायण लाल द्वारा। 23 नंबर क्वेश्चन का हमनी के ऑप्शन बी सही हो जाई, उहो बरखा आई जौन हटे कविता ह। हमनी के 24 नंबर क्वेश्चन बा वर्षा ऋतु में सबसे अधिक खुशी केकरा होला। ऑप्शन ए व्यवसायी वर्ग के, ऑप्शन बी किसान के, ऑप्शन सी विद्यार्थी के और ऑप्शन डी कोनो के ना। देखो जे पिकनिक विकनिक मनावेला, जे कार उर में रहेला ओकरा खातिर तो वर्षा ऋतु ठीक बा। व्यवसायी लोग के बरखा से दिक्कत होखेला, व्यवसायी वर्ग अगर जे व्यवसाय करता, जे बिजनेस करता, अगर बरखा हो जाए तो ओकरो काम ठप पड़ सकेला। किसान लोग के भी दिक्कत हो सकेला, खेत में बारिश होखला के तो खुशी होखबे करी, लेकिन अगर ओवर बारिश हो जाए, ज़्यादा बारिश हो जाए, ढेर दिन तक बारिश हो जाए तो फिर फसल बर्बाद हो जाई। और विद्यार्थी खातिर तो दुख भइले बा, उ पढ़े ना जा पाई। देखो एक क्वेश्चन में हमरा थोड़ा बहुत कन्फ्यूजन बुझाता। देखो हमनी किताब में भी लिखल गइल बा कि कतहु महल अटारी से कजरी के धुन आवत बा, केहू मातल पुरवा से बरखा के धुन गावत बा, पिच पर कार चला के केहू पिकनिक चलल मनावे, रोज कमा के खाए वाला बरखा के गरियावे। तो एमे इहो लिखल गइल बा नु कि पिच पर कार चला के पिकनिक चलल केहू मनावे। तो देखो कार के चलावेला भाई ज्यादा पैसा कमाला, जे अमीर बा, एकर मतलब ओकरा मजा बाटे। आंसर पर हमारा डाउट हो जाता। बारिश से तो व्यवसाय के भी दिक्कत होखबे करेला, ठीक बा। मान के चलो केहू के फल के व्यवसाय बा, बारिश होखे लागल तो ओकर काम ठप पड़ जाई, व्यवसाय पर भी थोड़ा दिक्कत हो जाला। जे पिकनिक मनावेला, जे कार उर पर चढ़ेला, ओकरा खुशी होखेला ए वजह से। तो एक तरफ से हमरा लागता कि व्यवसायी वर्ग के लोग जे होखे, लेकिन जे बिजनेस करेला उ कार वगैरह में घूमेला, तो एकर आंसर ई भी हो सकेला व्यवसायी वर्ग के। हालांकि सब केहू तो ना होखेला, लेकिन अभी फिलहाल एकरा के हम क्वेश्चन के हम ई कहम कि एकरा में केहू खुशी ना होखेला, ठीक बा। एमे से कौनो ना क्वेश्चन ई दे देबे एग्जाम में तो एकरा के स्किप जहाँ तक हो सके कर सकेला। इतना क्वेश्चन हम तैयारी करा देले बानी कि 100 में से 50 गो के मारे के बाद 40-45 गो के तो आराम से मार देबो, अगर तू बढ़िया से वीडियो देख लो के बाद। अगर नहीं देख लो के बाद तो बार-बार देखो, ओकरा के सब वीडियो देखो और ग्रामर के भी वीडियो डालतनी तो ओकरो के देखो और देखो कि का कमाल होखेला। हमनी के 25 नंबर क्वेश्चन के बात कइल जाओ तो जगलाल चौधरी जी कौन पार्टी के सदस्य रही। तो हमनी के ऑप्शन ए बा कांग्रेस, ऑप्शन बी बा भाजपा, ऑप्शन सी बा जनता दल और ऑप्शन डी बा अपना दल। तो जगलाल चौधरी जौन रही उ 1946 में कांग्रेस के सरकार बनल रहे, तब मंत्री बनल रहे। कांग्रेस के सरकार बनल तो ई मंत्री बनली, तो मतलब ई भइल कि ई कांग्रेस के सदस्य रही। तो हमनी के क्वेश्चन नंबर 25 के ऑप्शन नंबर ए सही हो जाई, कांग्रेस के सदस्य रही। हमनी क्वेश्चन नंबर 26 बा कि जगलाल चौधरी जी अंतिम में कौना सदन के सदस्य बनल रही। ऑप्शन ए बा लोकसभा, ऑप्शन बी बा विधानसभा, ऑप्शन सी बा विधान परिषद, ऑप्शन डी बा कौनो के ना। तो जगलाल चौधरी के ईमानदारी और काम
बहुत सराहनीय रहे, इनकर अपार लोकप्रियता रहे। यही चलते 5 बेर विधानसभा के सदस्य बनावल गई रहे। आंसर हो जी ऑप्शन नंबर बी विधानसभा के, ठीक बा। वारिशाह से कविता में कौन प्रसिद्ध प्रेम गाथा के नाम आइल बा? ऑप्शन ए लैला मजनू, ऑप्शन बी सिरी फरहद, ऑप्शन डी हीर रांझा और ऑप्शन डी सोहनी महिवाल। एकरा में हीर रांझा के नाम आइल बा, जौन की एगो प्रसिद्ध प्रेम गाथा रहे। वारिशाह हीर रांझा के रचनाकार रहन। वारिशाह से पाठ जौन हमनी के बटे उ अमृता प्रीतम के द्वारा लिखल गइल बा, जौना में उनका के का कहताड़ी कि तू फिर से आव और दुनिया में प्रेम जगाव। तो वारिशाह से जौन कविता लिखल गइल बा अमृता प्रीतम द्वारा लिखल गइल बा। हीर रांझा जौन लिखल गइल बा उ वारिशाह लिखल बा, ठीक बा। हमने के 27 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर का हो जाई? वारिशाह से कविता में कौन प्रेम गाथा आइल बटे? हीर रांझा के बात आइल बा, हीर रांझा के ऑप्शन नंबर सी हीर रांझा। 28 नंबर क्वेश्चन बा 42 के साथी कौन विधा के रचना? ऑप्शन ए कहानी, ऑप्शन बी नाटक, ऑप्शन सी उपन्यास और ऑप्शन डी कविता। तो देखो हमनी के बात कइल जाओ 42 के साथी के विधा के, तो ई एगो रमाकांत जी द्वारा लिखल गई कविता है, जौना में कवि आपन देश के हाल नइखे देख पावत। आज़ादी खातिर लड़े वाला लोग के जौन कल्पना रहे कि हमनी के आज़ादी के बाद देश में जौन सूरज आ जाई, माने बहुत बढ़िया राज हो जाई, सबके सुखी रहे लगी, उ सपना जौन बा माटी में मिल गइल बा। यही दुख के वर्णन कइले बावन के रमाकांत जी अपना कविता के माध्यम से। तो 42 के साथी का हटे? कविता हटे, ऑप्शन नंबर डी हो गई 28 के ऑप्शन नंबर डी। हमने क्वेश्चन नंबर 29 बाकी हिंदी फिल्म के प्रसिद्ध चरित्र नायक नाजिर हुसैन कौना भोजपुरी फिल्म में काम कइले रही? ठीक बा। ऑप्शन ए गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो, ऑप्शन बी सुहाग बिंदिया, ऑप्शन सी निरहुआ रिक्शा वाला और ऑप्शन डी ए में से कौनो ना। नाजिर हुसैन जौन रहन नु ओ घड़ी के हिंदी फिल्म के प्रसिद्ध एक्टर रहन, ठीक बा। और उ भोजपुरी के पहिलका फिल्म जौन की 1962 में बनल रहे ओकरा में काम कइले रहे। और उ हमनी के पहिलका फिल्म कौन रहे? हमनी के पहिलका भोजपुरी के फिल्म रहे, एही में नाजिर हुसैन काम कइले रहन, ठीक बा। तो एकर उत्तर हमनी के चाही 29 नंबर क्वेश्चन के ऑप्शन चाही कौन सही हुई, कमेंट बॉक्स में पक्का दीह, ठीक बा। हमनी के आगे नंबर क्वेश्चन पे चलल जाओ। क्वेश्चन नंबर 30 बा भोजपुरी फिल्मन के दूसरकी दौर में कौन फिल्म ना बनल रहे? ऑप्शन ए दंगल, ऑप्शन बी गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो, ऑप्शन सी बिहारी बाबू और ऑप्शन डी सुहाग बिंदिया। देखो भोजपुरी फिल्म के दूसरका दौर जौन चल रहे जौना में फिल्म के जौन नाम बटे जौन में रहे दुल्हा गंगा पार के, दंगल, सुहाग बिंदिया, गंगा आबाद रखिया सजनवा के, बिहारी बाबू, ई सब जौन फिल्म रहीसन दूसरकी दौर के फिल्म रहीसन। लेकिन हमनी के पहिलका दौर के जौन पहिलका फिल्म रहे उ रहे गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो। तो क्वेश्चन ध्यान से पढ़ो का लिखल बा, भोजपुरी फिल्म के दूसरकी दौर के कौन फिल्म ना बनल रहे? ठीक बा, कैसे कि ई पहिलके दौर में बन गई रहे गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो। 30 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो जाई। ई जौन फिल्म बा हमनी के पहिलका दौर के फिल्म ह, ठीक बा, ई दूसरका दौर के फिल्म ना ह। दुल्हा गंगा पार के, दंगल, सुहाग बिंदिया, गंगा आबाद रखिया सजनवा के, बिहारी बाबू, ई सब जौन फिल्म रहीसन ओ घड़ी के फिल्म रहीसन। और ओ घड़ी सुपरस्टार जान तरह के रहे, ओ घड़ी सुपरस्टार रहे कुणाल, ठीक बा। ओ घड़ी कुणाल नाम के एक्टर रहे, हीरो रहे, एक्टर है जौन की सुपरस्टार रहे, ठीक बा। और इस सब में से कुछ फिल्म या तो मिलियो जाए यूट्यूब पर देखहूँ के। 31 नंबर क्वेश्चन कहता कि तू हवस रम के सूरुजवा हो, ई पंक्ति कौन कविता के ह? ऑप्शन ए बा नेह के पाती, ऑप्शन बी बा समय के पहिया, ऑप्शन सी बा कोशिकायन और ऑप्शन डी बा आग पर तप रहल जिंदगी। पाती मने चिट्ठी आ नेह मने का होला प्रेम, प्रेम के चिट्ठी। तो हमनी के नेह के पाती जौन पाठ बा ओकरे में लिखल गइल बा तू हवस रम के सूरुजवा हो हम किरनिया तोहार। एकरा में तू कह के मतलब कि मजदूर जितना लोग बा ओ लोग के कहल गइल बा। और शरम के सूरज माने मेहनत करे वाला लोग के कहल गइल बा। जैसे सूर्य भगवान से का होला अंजोर होला और उनका बिना सब अन्हार बा, पेड़ पौधा सब मर जाई और जितना भी हरियाली बा धरती पर चल जाई। तो वैसे ही मजदूर लोग जब बा उ सब अगर ना रही लोग तो संसार में अन्हार हो जाई। अन्हार कहे के मतलब ओइजा कुछ विकास ना होई, ओइजा के मैं सब काम संसार के मैं काम
ठप पड़ जाई। तो यही से कहल गइल बा कि तू हवा शरम के सुरुजवा हो हम किरनिया तोहार। और हम किरनिया तोहार कहे का मतलब ई बा कि मजदूर लोग के समर्थक बन के उनका साथे बानी हम। गोरख पांडे कहले बन कि हम तारा साथे बानी, हम किरिन बानी तार। जी सूरज भगवान के साथे ही रहेला हमेशा किरिन, कबो अलग ना होके, ई हमेशा मजदूरन के साथ रही। तो इहे कहल गइल बा कि तू हवा शरम के सुरुजवा हो हम किरनिया तोहार। तो ई जौन पंक्ति बाटे हमनी के नेह के पाती पाठ में मिली। तो 31 नंबर क्वेश्चन के ऑप्शन ए सही हो जाई, नेह के पाती। हमनी के 32 नंबर क्वेश्चन बा, नेह के पाती कौन किताब में संकलित बा? ऑप्शन ए शरम के सूरज, ऑप्शन बी गोरख पांडे के भोजपुरी गीत, ऑप्शन सी राम लक्ष्मण और ऑप्शन डी पुरुषोत्तम। तो देखो नेह के पाती एगो गाना ह, ठीक बा, लेकिन हमनी के ऑप्शन में गाना चाहे पद जौन बा एकनी के ऑप्शन में कविते बतावता, ठीक बा। तो हमनी के एकरा के कविते देखल जाई, ठीक बा। तो ई जौन कविता ह ई भोजपुरी गीत के एगो किताब रहे जौना में कि गोरख पांडे के गीत रहीसन, ओकर नामे रहे कि गोरख पांडे के भोजपुरी गीत। और ई जौन किताब रहे ई नेशनल बुक ट्रस्ट द्वारा जितेंद्र वर्मा के संपादन में नई दिल्ली से प्रकाशित भइल रहे, ठीक बा। एकरे में नेह के पाती हमनी के देखे के मिली, ठीक बा। तो ई जौन बाटे यही में संकलित बा कौना में? गोरख पांडे के भोजपुरी गीत में। तो 32 नंबर क्वेश्चन के ऑप्शन बी सही हो जाई, गोरख पांडे के भोजपुरी गीत। हमनी क्वेश्चन नंबर 33 बा, कबड्डी खेल के बीच में कितना समय के विश्राम दिहल जाला? ऑप्शन ए बा 5 मिनट, ऑप्शन बी बा 10 मिनट, ऑप्शन सी बा 20 मिनट और ऑप्शन डी बा 30 मिनट। देखो हर चीज के नियम बनल बा, जैसे कबड्डियों के नियम बनल रहे महाराष्ट्र के सतारा में, तो सबके खातिर समय बांधल गइल। 40 मिनट के नियम बाटे खेल के, ठीक बा, जौना में 5 मिनट खातिर आराम करे के दियाल। तो 33 नंबर क्वेश्चन के हमनी के ऑप्शन नंबर ए सही हो जाई, 5 मिनट के आराम करे के मिलेला खेल के बीच में। 34 नंबर क्वेश्चन बा कि वयस्क खिलाड़ियन खातिर कबड्डी के मैदान के लंबाई चौड़ाई का होला? ऑप्शन ए बा 13 गुने 10 मीटर, हमनी के ऑप्शन बी बा कि 11 गुने 8 मीटर, और हमनी के ऑप्शन सी बा जौन की 10 गुने 10 मीटर, और हमनी के ऑप्शन डी बा जौन की 10 गुने 15 मीटर के। तो देखो कबड्डी में वयस्क लोग खातिर जौन बाटे उ 13 गुने 10 मीटर के मैदान बनावल गइल बा, माने 13 लंबाई होके के चाहिए 13 मीटर और चौड़ाई जौन होके चाहे 10 मीटर। बात कइल जाओ किशोर लोग के चाहे महिला लोग के, तो ओ लोग खातिर 11 गुने 8 मीटर के जौन हमनी के ऑप्शन नंबर बी बा उ किशोर आ महिला खातिर बनल बा, ठीक बा। लेकिन वयस्क खातिर के कौन बाटे 13 गुने 10। तो हमनी के ऑप्शन नंबर ए सही हो जाई, 34 नंबर क्वेश्चन के ऑप्शन नंबर ए सही हो जाई। और ये बात के हम निबंध में भी बतैले बानी, भोजपुरी के जौन कबड्डी पर निबंध बाटे, निबंध अगर लिखा तू देखले तो देख ल कैसे कि निबंध लिखे के आवत रहेला एग्जाम में, ठीक बा। तो हो सकेला कबड्डी पे भी लिखे के आ जाओ, तो जाके चैनल पर अगर नहीं देख ले तो देख ल। तो निबंध में भी ई बात के हम बतैले बानी कि 13 गुने 10 मीटर के जौन लंबाई चौड़ाई होला उ वयस्क खातिर बनावल गइल बा। हमनी के 35 नंबर क्वेश्चन बा, कबड्डी खेल के नियंत्रण करे खातिर कई गो अंपायर होखेलन? ऑप्शन ए 2 गो, ऑप्शन बी 3 गो, ऑप्शन सी 4 गो, ऑप्शन डी 5 गो। कबड्डी खेल में बेईमानी के रोके खातिर एगो रेफरी होखेला, ठीक बा, और 2 गो लाइन्समैन होखेला, ठीक बा, लाइन पर ध्यान देवेला, ठीक बा, और एगो स्कोरर होखेला जौन की स्कोर संभालेला, जौन स्कोर देखेला। 2 गो अंपायर होखेलन, कगो अंपायर होखेलन? 2 गो। तो हमनी के ऑप्शन नंबर ए सही हो जाई, 35 के 2 गो अंपायर होखेलन। हमनी क्वेश्चन नंबर 36 बा, आग पर तप रहल जिंदगी में कवि केकरा के कुलवधु कहले बानी? ऑप्शन ए द्रौपदी, ऑप्शन बी उर्वशी, ऑप्शन सी मेनका और ऑप्शन डी ए में से कौनो ना। हमनी के पाठ में लिखल गइल बा कि हस्तरेखा बिगड़ते गइल, भाग पढ़ले बहुते ज्योतिषी, मेनका हो गइली कुलवधु, घोर अपराधिनी कुलवती। तो एमे का कहल गइल बा? मेनका हो गइली कुलवधु। कुलवधु केकरा कहल गइल बा? मेनका हो गइली, मेनका के कहल गइल बा, ठीक बा। तो हमनी के ऑप्शन नंबर सी सही हो जाई, आग पर तप रहल जिंदगी में कवि केकरा कहले बा? कुलवधु मेनका के। और जानता रह ए कविता में का कहल गइल बा? हिंसा और अत्याचार जौन बा एकर भयावह दृश्य के देखावल गइल बा, एकरे में कुलवधु कहल गइल बा मेनका के। तो हमनी के क्वेश्चन नंबर 37 बा कि रमेश चंद्र झा जी चंपारण के साहित्य पर कगो किताब लिखले बानी? ऑप्शन बा हमनी के एगो, ऑप्शन बी बा 2 गो, ऑप्शन सी बा 3 गो और ऑप्शन डी बा में से कौनो ना।
रमेश चंद्र झा जी जौन बानी सुप्रसिद्ध हिंदी और भोजपुरी के रचनाकार रही। यहाँ के जन्म चंपारण जिला के सुगौली के फुलवरिया गांव में भइल। यहाँ के 3 गो किताब जौन लिखले बनी उ चंपारण जिला के साहित्य पर लिखले बनी। तो हमने के ऑप्शन नंबर कौन सही हुई? ऑप्शन नंबर सी हो सही, 3 गो किताब। क्वेश्चन नंबर 38 बा कि फिल्म में संगीत देवे वाला के का कहल जाला? ऑप्शन ए गीतकार, ऑप्शन बी संगीतकार, ऑप्शन सी अभिनेता और ऑप्शन डी खलनायक। देखो गीतकार तो उ होला जौन गीत देवेला, गीत माने जौन गाना देवेला, ठीक बा। संगीतकार उ होखेला जौन की फिल्म में संगीत देवेला, ठीक बा। जैसे संगीत फिल्म में हर मूड, इमोशन और इस सीन के अनुसार संगीत बनावेला। जैसे गुंडा के सीन रही तो एकदम गुंडा टाइप के रही, और अगर ओइजा प्रेम के कुछ होखे तो ओइजा प्रेम टाइप के धुन बाजेला। मगधीरा में देखल ही बड़ा जब प्रेम के दृश्य रहेला मगधीरा फिल्म में के धुन बाजे लागेला। तो ये सब के करेला? संगीतकार करेला। हॉरर फिल्म में डर के रहेला, डर के म्यूजिक सब डालल रहेला, तो सब के करेला? संगीतकार करेला, ठीक बा। तो संगीत के देवेला? संगीतकार देवेला। तो हमने के क्वेश्चन नंबर 38 के ऑप्शन नंबर 20 सही हो जाई, संगीतकार। और अभिनेता एक्टर हो गई जौन की, और खलनायक माने गुंडा होखेला। और तो ई लोग तो एक्टर होला अंदर जौन की फिल्म के अंदर काम करेला लोग। हमने क्वेश्चन नंबर 39 से बा कि फिल्म में डायलॉग यानी कि संवाद लिखे वाला के का कहल जाला? ऑप्शन ए संवादकार, ऑप्शन बी गीतकार, ऑप्शन सी संगीतकार और ऑप्शन डी निर्माता। देखो संवाद माने का होला? बातचीत, एक दूसरे के बीच में जौन बातचीत होला, डायलॉग होला, ओकरा के लिखेला कहे के मतलब ई बा। तो फिल्म में जे डायलॉग लिखेला ओकरा कहला संवादकार। नामो बात संवाद और संवादकार यादो रही। संगीत बा तो संगीतकार याद रही, ठीक बा। तो एजा बाटे हमनी के संवादकार। जैसे हीरो आ गुंडा के बातचीत हो गई, माई बेटा के बातचीत हो गई, हीरो हीरोइन के बातचीत हो गई, तो फिल्म में सिचुएशन के अनुसार संवादकार का करेला, डायलॉग लिखेला। और गीतकार माने तो बताइए नीचे गीत देवेला। संगीतकार जौन की संगीत देवेला। निर्माता उ होला जे फिल्म के बनावे के जिम्मेदारी लेवेला। उ फिल्म के बजट, स्क्रिप्ट, एक्टर, जगह यानी लोकेशन, टीम, प्रचार प्रसार आदि ई सब जौन रहेला एकर जिम्मेदारी लेवेला, उ होला निर्माता। तो फिल्म में सिचुएशन के अनुसार संवादकार का करेला, डायलॉग लिखेला। तो हमने क्वेश्चन नंबर 39 के ऑप्शन ए सही हो जाई, संवादकार। हमने क्वेश्चन नंबर 40 बा कि पटकथा के अर्थ का हुई? हमने के ऑप्शन ए बा सत्यनारायण भगवान के कथा, ऑप्शन बी बा पर्दा खातिर कथा, ऑप्शन सी बा दोनों और ऑप्शन डी कौनो ना। अरे भाई सत्यनारायण भगवान के कथा काहे हुई? पटकथा के मतलब होला पर्दा खातिर कथा, ठीक बा। देखो जब कोनो कहानी के फिल्म, टीवी, धारावाहिक माने सीरियल जैसन रूप में देखावे खातिर कैमरा के नजरिया से लिखल जाला तो उ होखेला पटकथा, ठीक बा। कैमरा के नजरिया कहे के का मतलब? कैमरा के नजरिया से कहे के मतलब ई बा कि एकरा में कहानी वैसे लिखल जाला जैसे कैमरा कहानी के कैप्चर कर रहल होखे, तो होखेला पटकथा यानी पर्दा खातिर कथा। तो हमने के 40 नंबर क्वेश्चन के कौन चीज हो जाई सही? ऑप्शन बी पर्दा खातिर कथा। देखो हमने के अगला क्वेश्चन बा शिव नारायण शब्द विचारी अनंत सखीन संग रचू धमारी के कवि के ह? ऑप्शन ए बा संत शिव नारायण, ऑप्शन बी बा रमेश चंद्र झा, ऑप्शन सी बा जगलाल चौधरी और ऑप्शन डी बा संत पलटू दास। एकरा में पहले ही लिखल है बा शिव नारायण शब्द विचारी। तो एकरो से हमने के पकड़ लिहल जाए कि ई कर कवि के बा शिव नारायण, संत शिव नारायण। और हमने के ई पाठ जौन बा पहिल के पाठ ह सुन सुन रे मन कहल मोर, ओ में के ह, ठीक बा। ओमे के लास्ट में एकदम लिखल गइल बा जौन हमने के पाठ में बा, लास्ट में ये लिखल गइल बा कि शिव नारायण शब्द विचारी अनंत सखीन संग रचू धमारी। हमने के ऑप्शन नंबर ए सही हो जाई कि एकर कवि के ह संत शिव नारायण। हमने के अगला क्वेश्चन बा कि कौना देश में भोजपुरिया लोगन के सरकार बिया? ऑप्शन ए मॉरिशस, ऑप्शन बी चीन, ऑप्शन सी नेपाल और ऑप्शन डी श्रीलंका। देखो मॉरिशस में तो भोजपुरिया लोग के सरकार बिया। मॉरिशस के सरकारे के मत बात कर, पूरा मॉरिशस में भोजपुरिया लोग रहेला। तो हमने के ए क्वेश्चन के आंसर का हो जाई? मॉरिशस में जौन बाटे भोजपुरिया लोग के सरकार बिया। भोजपुरिया लोग के सरकारे का भोजपुरिया लोग बा। हमने के अगला क्वेश्चन बा कि फोटो खींचे वाला व्यक्ति के का कहल जाला? ऑप्शन ए कैमरा मैन चाहे फोटोग्राफर, ऑप्शन बी लाइट्समैन, ऑप्शन सी निदेशक और ऑप्शन डी निर्माता।
निर्देशक माने होला डायरेक्टर जौन बतावेला कि ना हेइजा के सीन होइसे होके के चाहिए, होइजा के सीन होइसे होके के चाहिए। लाइट्समैन जौन लाइट मारेला फिल्म शूटिंग के कोनो एगो वीडियो देख लिया पता चल जाई कि लाइट्समैन कैसन होला सन, ठीक बा। और निर्माता के तो बताइए देनी कि जौन की पूरा फिल्म बनावे के जिम्मेदारी संभालले रहेला। जौना के हाथ में कैमरा रही तो उहे न फोटो खींची, तो फोटो खींचे वाला व्यक्ति के का कहल जाला, फोटोग्राफर चाहे कैमरामैन। तो हमनी के एकर आंसर का हो जाई, ऑप्शन ए सही हो जाई, फोटोग्राफर चाहे कैमरामैन। हमनी के एगो इहो क्वेश्चन बाकी श्री बाबू के काल में जगलाल चौधरी जी कौन मंत्री बनल रही। हमनी के ऑप्शन बा स्वास्थ्य मंत्री, परिवहन मंत्री, वित्त मंत्री की रक्षा मंत्री। श्री बाबू के जौन काल रहे ओकरा में जगलाल चौधरी जी जौन रही उ बनल रही स्वास्थ्य मंत्री। श्री बाबू के समय 1946 में जब कांग्रेस के सरकार बनल रहे तो ई मंत्री बनल रहे, इहे 1946 में का बनल रही, स्वास्थ्य मंत्री बनल रही। तो हमने के एक क्वेश्चन के आंसर हुई स्वास्थ्य मंत्री, ऑप्शन ए। अगला हमने क्वेश्चन बा वर्षा से ई कविता के मूल भाषा कौन बा। ऑप्शन ए हिंदी, ऑप्शन बी पंजाबी, ऑप्शन सी बंगाली और ऑप्शन डी उर्दू। तो देखो वर्षा से जौन कविता बाटे ई अमृता प्रीतम द्वारा लिखल गइल बाटे। एकर जौन मूल भाषा बा पंजाबी। हमन के एक क्वेश्चन के कौन आंसर हो गइल, पंजाबी, ऑप्शन बी। और एगो बात बतावे के रहे कि हमार जौन वीडियो बा दूसरका वीडियो एकरा में 2 गो क्वेश्चन गलती हो गइल बा, ठीक बा। ये 2 साल पहले ही हम डालले रही, आज से 2 साल पहले। तो उ घड़ी हम ज़्यादा पढ़ले ना रही, ध्यान ना देले रही और ठीक बा। और का कइले रही जौन आंसर की आई रहे ओ घड़ी में भी हो सकेला कि मिस प्रिंटिंग से लिखा गइल होखे, तो ओकरा से हम आंसर मिला के किताब ओते घड़ी हमारा पास भी ना रहे, ओही से आंसर मिला के एकरा में आंसर लेले रही, ठीक बा। क्वेश्चन नंबर जौन 14 बा अम्बेडकर जी के जन्म और कबड्डी खेले के नियम जौन भइल रहे कहाँ बनल रहे, ओकर आंसर गलती हो गइल बा। क्वेश्चन नंबर 34 में कह देले बानी कि तमिलनाडु में भइल रहे। अम्बेडकर जी के जन्म जौन भइल रहे 14 अप्रैल 1991 में भइल रहे। ई चीज हम कमेंट में भी ओइजा पिन कर देले बानी, ठीक बा। 34 नंबर जौन क्वेश्चन बा ओकरो के सुधार लिह। ओकरा में ई बा ई जौन खेल के नियम बनल रहे महाराष्ट्र में बनल रहे और 1920 में बनल रहे, सतारा में बनल रहे, ठीक बा। महाराष्ट्र के सतारा जौन बाटे जगह ओइ जगह 1920 में कबड्डी खेल के नियम बनल रहे। तो बस ये 2 क्वेश्चन गलती हम देखनियो में, तो एकरा के जाके सुधार लेबे के होई। ए मिस्टेक खातिर हम बहुत क्षमा मांगते ए बात खातिर। तो ए वीडियो में हमनी के जितना क्वेश्चन रहे ओकरा के कवर कर ले बनी जा। तब मिलली हमनी के फिर से अगला वीडियो में। तब तक तू अपन पढ़ाई पर ध्यान द और अपन एग्जाम के तैयारी मन लगा के करत रह।